नौशरो फिरोज़ भरिसां मचर जो रहवासी नाले सां विस्तड़ो अवामी प्रेस क्लब पहुची मीडिया आरोदाहींदे चयो त मूं प्लाट वरितो जेको 900 फुट आहे। प्लाट मूं ख़रीद कयो हो जंहिं ते जॻह ठहियल आहे जंहिं तां हाणे नाले मोहम्मद ख़ान पुट बख्शल विस्तड़ो तोकीर विस्तड़ो बशीर नेक मोहम्मद ऐं लारिब विस्तड़ो मूं सां ॾाढ करे प्लाट ते कब्ज़ो करणु चाहिनि था जेके रोज़ानो मुंहिंजे घर आॾो फायरिंग कनि था ऐं मूंखे ऐं मुंहिंजे घर भातियुनि खे धमकाइणु चाहिनि था। मूं ते नौशरो फिरोज़ जी कोर्ट में केस दाख़िल करायो आहे। मूंखे प्लाट ॾिनो जेका लिखत बि मौजूद आहे। बाबू नेमतुल्ला विस्तड़ो साईं विस्तड़ो मास्टर शाहिद विस्तड़ो इन जा शाहिद आहिनि। मूंखां पैसा ऐं सिरूं वठी वापसि नथा कनि जंहिं तां सॼो मसइलो थियो आहे। मां आईजी सिंध डीआईजी शहीद बनज़ीराबाद एसएसपी नौशरो फिरोज़ खां मुतालबो थो करियां त असां सां इंसाफ़ कयो वञे। जेकॾहिं मूंखे ऐं मुंहिंजे घर वारनि खे कुझु बि थियो त इन जो ज़िम्मेवार मोहम्मद ख़ान विस्तड़ो तोकीर नेक मोहम्मद विस्तड़ो लारिब ऐं ॿिया हूंदा। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची